नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा मुंहिंजे हिन चैनल में तव्हांजो स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहे रहिया आहियूं साबूदाना वड़ा। हाणे जीअं त नवरात्रि अची रहिया आहिनि या ग्यारस बि हूंदी आहे त ग्यारस में बि असां फलहार ई खाईंदा आहियूं। त साबूदाना वड़ा ठाहिण लाइ असांखे कई कुझु थोरो टिप्स ध्यानु ॾियणु खपनि, उहो बि मां तव्हांखे हिन में ॿुधाईंदसि। ऐं गॾु असीं हिते नारेल जी चटनी बि ठाहींदासीं, जेका नवरात्रि जे हिसाब सां ई या फलहार जे हिसाब सां ई यूज़ करे सघूं असीं। त ठाहिण शुरू था कयूं हाणे साबूदाना वड़ा। पहिरियों असीं हिते चटनी ठाहे रहिया आहियूं। चटनीअ लाइ हिते मां खयो आहे नारेल, उन खां पोइ हिकु चमचो मां हिते सिंगदाना विझंदसि। हिननि खे मां रोस्ट करे छॾियो आहे ऐं हुन जो छिलको लाहे छॾियो आहे। उन खां पोइ मां हिते खया आहिनि 3 मिर्च। तव्हां पंहिंजे हिसाब सां घटि वधि करे था सघो मिर्च। ऐं थोरो साओ मसालो। इहे मिक्सर जार में असां सभु शयूं गॾु विझी छॾींदासीं। चटनी ठाहिण महिल जेकॾहिं तव्हां थोरो नारेल चखे था सघो त ॾिसजो, वधीक मिठो आहे त मिर्च तव्हां थोरो वधीक विझिजो। ऐं थोरो पाणी असां हिन में विझी करे हिनखे पीसे छॾींदासीं। त हीअ असांजी नारेल जी हिते चटनी तयार थी वई आहे। हाणे असीं हिन में विझंदासीं लूणु। लूणु जेको आहे हिते विर्त अलॻि मिलंदो आहे, जंहिंखे सेंधा नमक चवंदा आहियूं, उहो असां हिते यूज़ करे रहिया आहियूं। ऐं हिकु दफ़ो मिक्स करे ईअं रखी छॾींदासीं। हाणे असांखे तयारी करणी आहे साबूदाना वड़नि जो मसालो तयार करणी। उनजे लाइ हिते मां 2 वॾा पटाटा खया आहिनि, जिनखे बॉइल करे ईअं मैश करे छॾियो आहे। हिते आहे लूणु स्वाद जे अनुसार। इहो लूणु बि जेको आहे सेंधो नमक आहे, जंहिंखे विर्त लूणु बि चवंदा आहियूं। हिकु अदरक जो टुकड़ो ऐं 2 सावा मिर्च, जिनखे मां ईअं कुटे छॾियो आहे। अदरक जी ॾाढी सुठी टेस्ट ईंदी आहे वड़े में। ऐं साओ मसालो ऐं 2 चमचा हिते मां खया आहिनि मुङेरा, जिनखे सुठी तरह रोस्ट करे छॾियो हो। छिलको कढी करे हिननि खे मां ग्राइंड कयो आहे, पर थोरो दरदरो रखियो आहे। दाण अचणु खपे जेॾी महिल असां वड़ो खाई रहिया आहियूं। हे आहिनि 200 ग्राम साबूदाना। साबूदाननि खे 2 पाणियुनि में सुठी तरह धोइणो आहे, जीअं हुनजो जेको कचो पाणी हूंदो आहे, पाउडर हूंदो आहे, उहो सॼो निकिरी वञे, साफ़ थी वञे। उन खां पोइ हिननि खे जेतिरी साबूदाने जी लेवल आहे, थोरो हुन खां मथे ते पाणी हुजे ऐं हुनखे असांखे पिसाए रखणो आहे 5 कलाकनि लाइ। पोइ तव्हां इहो दाणो जेको आहे इहो हिकदमि खिलियल रहंदो। ईअं दाणो बि सुठी तरह फुलियल हूंदो, सुठी तरह पिसियल हूंदा। त हाणे असीं हिन में विझंदासीं सिंगदाननि जो पाउडर, जेके असां दरदरो पीसे रखियो हुयो। उन खां पोइ असां हिन में हाणे विझंदासीं अदरक ऐं मिर्च जी पेस्ट, साओ मसालो ऐं जेको आलू असां बोड़े रखियो हुयो उहो बि विझंदासीं। ऐं हाणे असां हिन में विझंदासीं लूणु। ऐं तव्हां चाहियो त हिन में कारो मिर्च बि विझी था सघो पिया कुटियल, उहो बि सुठो लॻंदो आहे। मां हिते उहो न विधो आहे। ऐं सभु मिक्स करे सुठी तरह सां हिन जो अटो तयार करे छॾींदासीं वड़नि जो। ऐं हाणे असांखे ॿी पॉइंट ते ध्यानु ॾियणी आहे, वड़ा जेके आहिनि हिकदमि थुल्हा न हुजनि, न त अंदरां कचा लॻंदा आहिनि। असां हिन में मीडियम साइज जो बॉल खणंदासीं ऐं सुठी तरह सां पहिरियों हथ में गॾु करे पोइ टिकीअ जी शेप ॾींदासीं असां। वॾा वॾा वड़ा हूंदा आहिनि त ओतिरो तरण में वधीक टाइम लॻंदो ऐं हुन खां पोइ अंदरां कचो बि रहिजी सघंदो आहे। इन करे हीअं मीडियम साइज जी टिकी असांखे हीअं तयार करणी आहे, वधीक थुल्ही बि न हुजे ऐं हिकदमि सनी बि न। ॾिसो, अहिड़ी तरह असां हिकु करे पैटिस तयार कंदासीं पहिरियों। ईअं इक्वल हूंदी त खाइण में बि टेस्ट सुठी लॻंदी। हीअं असां सभु पैटिस तयार करे रखियूं आहिनि साबूदाननि वड़नि जूं। ऐं हिते असांजो हाणे तेल बि गरम थी वियो आहे। ध्यानु ॾियणो आहे जेॾी महिल बि साबूदाना फ्राई कयूं, पहिरियों तेल हिकदमि गरम हुअणु खपे। ऐं जेॾी महिल असां विझी रहिया आहियूं वड़ा, त गैस असांखे स्लो रखणी आहे। ऐं हिकु टाइम ते 4 या 5 वड़ा ई गॾु विझंदासीं, वधीक न त तेल हुन में तकिड़ो थधो थी वेंदो आहे। ऐं 1 मिंट लाइ असांखे ईअं ई छॾिणो आहे। जेकॾहिं तव्हांखे लॻे थो भई तेल थधो थी रहियो आहे थोरो, ओॾी महिल तव्हां गैस फास्ट करे छॾियो, न त उहे बि जेके वड़ा आहिनि उहे वधीक तेल खणंदा वेंदा आहिनि। जेकॾहिं तेल थधो थी वियो त इहे असांखे ॻाल्हियूं फ्राई करण महिल ध्यानु ॾियणो पवंदो आहे। ऐं पोइ असां हिन ईअं पासो फेरींदासीं। हिकदमि
सुनहरो थी वञे पोइ असां हुन में पासो न फेरणो आहे। हल्को ईअं सुनहरो थी वियो पोइ असांखे हुन पासो फेरे फेरे करे हीअं सुठी तरह सां सुनहरो करणो आहे। अहिड़ी तरह सां असां कंदासीं त असांजी जेका पैटिस आहे वधीक टाइम ताईं सुठी तरह क्रिस्पी रहंदी, नरम न थी वेंदी। हुन खां पोइ जेॾी महिल असां हिनखे कढंदासीं ओॾी महिल बि ध्यानु ॾियणो आहे कि हाणे सुनहरियूं थी चुकियूं आहिनि त असां हिनखे कढंदासीं, थोरो ईअं पासीरो रखंदासीं जीअं जेको बि वधीक ऑयल हुजे उहो निकिरी वञे, न त जेके आहिनि उहे तेल वारियूं थी वेंदियूं आहिनि पैटिस, हथ में खाइण महिल बि हिकदमि तेल ईंदो आहे। हीअं पूरो ऑयल निकिरी वञे पोइ असां हिनखे प्लेट में रखंदासीं। त हीअ हस्ते असांजी तयारु आहे साबूदाना वड़ा ऐं नारेल जी चटनी। त हीअ रेसिपी तव्हां ज़रूरु ट्राई करे ॾिसो ऐं मूंखे कमेंट करे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। पसंदि अचे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿाइजो, न्यू वीडियोस तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपीअ सां, तेसिताईं बाय।